ये रागनी भी महाभारत के किस्से की सुनाती हूँ। किस्से बहुत, लेकिन ये रागनी उस समय की सुनाऊंगी कि जब कौरवों का और पांडवों का जम के युद्ध हुआ और कौरवों की सेना में केवल अकेला दुर्योधन बचता है। प्रेमी सज्जनों, अब दुर्योधन को जब अकेला बचा तो घबराहट होने लग गई, क्योंकि सारे भाई मारे गए, परम मित्र कर्ण मारा गया। अब दुर्योधन के दिलो दिमाग में खलबली मच गई कि तू कैसे बचेगा। अपनी माँ गंधारी के पास गया, न्यू कहने लगा कि माँ, बस बचने का कोई रास्ता बता दे। तो माँ गंधारी ने बताया कि जाणू सूं दिल पत्थर ना कर, हृदय नरम बतावेगा, जा बचने की तरकीब तुझे कुंती का धर्म बतावेगा। तू धर्मराज युधिष्ठिर के पास जा, अगर वाकई में धर्मराज युधिष्ठिर धर्म का पुजारी है तो तुझे बचने की तरकीब जरूर बताएगा। दुर्योधन ना चाहते हुए धर्मराज युधिष्ठिर के पास जाते हैं। प्रेमी सज्जनों, जब से दुर्योधन हठी बहुत था, जिद्दी बहुत था, जब से जन्म लिया था ना, और तब तक जब तक माँ गंधारी ने नहीं कहा, पांडवों के दरवाजे पे कदम नहीं रखा उस इंसान ने। पहली बार गया, जब धर्मराज युधिष्ठिर ने देखा कि आज तेरे दरवाजे पे तेरी ताई का लड़का दुर्योधन आ रहा है, तेरा भाई आ रहा है। प्रेमी सज्जनों, उम्र में युधिष्ठिर बड़े थे दुर्योधन से, लेकिन भाई के लिए इतना प्यार उमड़ गया कि अपनी जो कुर्सी पे बैठे हुए थे ना, वो कुर्सी छोड़ दी भाई के लिए। प्रेमी सज्जनों, कि आ मेरे भाई दुर्योधन, तेरे भाई के दरवाजे पे तेरा स्वागत है, तू पहली बार आया है, आ। कुर्सी पे बैठाता है। यहाँ के बोल कवि ने किस तरीके से लिखे हैं, सुनिएगा रागनी के द्वारा कैसे बताया। बजा लो। भाई रे, जो औरों ने बड़ा तके, बहुत बढ़िया। वो एक दिन आप बड़ा होगा। कि जो लोग दूसरों का सम्मान करते हैं, वो कभी नीचे नहीं झुकते, वो हमेशा बढ़ते हुए चले जाते हैं, क्योंकि फल देने वाला वृक्ष भी हमेशा झुकता है। जो वृक्ष फल नहीं देते, वो कभी झुकते नहीं हैं। और कैसे? अरे, जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा होगा। आता देख्या दुर्योधन भाई, आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खड़ा हो गया। जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा हो गया। आता देख्या दुर्योधन, आता देख्या दुर्योधन, दुर्योधन घर पे आया रे, दुर्योधन घर पे आया रे। मैं शुक्र करूं साईं का, धन का भूखा है कोई, कोई भूखा मान बड़ाई का। अपने मन में बड़ा तकूं, मेरी है बेटा ताई का। कुर्सी ऊपर, कुर्सी ऊपर बिठा लिया, फिर हाथ पकड़ भाई का। करूं समझ के बात भाई का, करूं समझ के बात भाई का। रंज में गात भरा हो जो औरों ते बड़ा कहे। एक दिन आप बड़ा होगा जो औरों ते बड़ा कहे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई प्रदीप, ढोलक फोड़ेगा आज। ओ भाई प्रदीप। बोल, न्यू कहने लगा कि बोल दुर्योधन, अरे मेरे भाई, तेरे लिए तो तेरे भाई की जान तक हाजिर है। तू बता तो सही, कितने दिनों के बाद आया, क्यों आया? दूसरी कली में न्यू कहने लगा। के, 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 के? ले कुर्सी ऊपर। ओए होए होए। हाँ, कुर्सी ऊपर बैठ मैं बैठूं, कुर्सी ऊपर बैठ मैं बैठूं। घास तेरे कदमों में, शीश दास का करता है निवास तेरे कदमों में। तेरे हुक्म से, तेरे हुक्म से दूर नहीं हर सांस तेरे कदमों में। अरे तन मन धन से दुर्योधन यो दास तेरे कदमों में। हूँ करने तैयार बता रे, हूँ करने तैयार बता रे। जो भी काम अड़ा होगा, जो औरों ने बड़ा कहे वो अपने आप बड़ा होगा, जो औरों ने बड़ा कहे। हाँ, हाँ, ओए होए, हाँ, ओए, ओए, ओए। क्या बात है बम लहरी। न्यू कहने लगे धर्मराज युधिष्ठिर दुर्योधन से कि मेरे भाई, अरे अगर कोई इतना जरूरी काम था कि आज तुझे आना पड़ गया, तो मैं तेरा भाई नहीं, बल्कि आज मैं तेरा दास हूं। अपने दास को एक हुक्म तो किया होता, तेरे दरवाजे पे आ जाता। तीसरी कली में न्यू कहने लगा। हाँ, ये। अरे क्या कारण है आने का बता, क्या कारण है आने का? कहो क्यों ना खोल बताते। हूँ करने में त्यार, बताओ जो करवाना चाहते। घर बैठे ही चढ़ जाता मेरे जो सिर हुक्म चढ़ाते। तकलीफ करी यहाँ आने की, इस दास को वहीं बुलाते। इतनी कह के रोई। जो औरां का बड़ा कहे वो अपने आप बड़ा होगा, जो औरां ने बड़ा कहे। प्रेमी सज्जनों, अगर इस रागनी की तीन कली किसी की समझ में ना आई हो तो कोई बात नहीं, और अगर सुन के अनसुनी भी कर दी हो तो भी कोई बात नहीं। लेकिन भाई, गांव के सभी लोग मौजूदा भी और जितनी हमारी पब्लिक है, माता बहनाएं हैं, हर इंसान के जिंदगी में काम आने वाली बात चौथी कली में लिखी है। और जरा बहुत ज्यादा गौर से सुनना। और कैसे होता है, क्या लिखा? ओए होए, हाँ, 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 हाँ। जहां आव भाव सम्मान नहीं। और अगर बात अच्छी लगे ना तो ताली बजा के बता भी देना। बहुत बहुत धन्यवाद भाई, बताया। जहां आव भाव सम्मान नहीं, जहां आव भाव सम्मान नहीं, वहां जाना ठीक नहीं होता। जहां जूत लगे, जहां जूत लगे और मिले मिठाई, खाना ठीक नहीं होता। ज्ञान ध्यान के भजनों में शर्माना ठीक नहीं होता। जहां सुनने वाले, जहां सुनने वाले मूर्ख हो, वहां गाना ठीक नहीं होता। लड्डन सिंह राजबल अब रे, ये रे लड्डन सिंह राजबल अब।